तो संगवारी हो, जैसे ही एन माही ओटीटी ऐप में डोली लेके आजा ये मूवी ह रिलीज होइस हाबे ना, त आदमी मन बहुत ही ज्यादा एक्साइटेड हो गिस हाबे। अउ ये मूवी ला देखे बर वो ओटीटी ऐप में सब्सक्रिप्शन लेना चाहिस हाबे, लेकिन कई झक ला ये ओटीटी ऐप में ना सब्सक्रिप्शन ले में बहुत ज्यादा दिक्कत के सामना करे बर पड़िस हाबे। ओमन बोले लगिस कि ये में सब्सक्रिप्शन नहीं ले पात हन, अउ सब्सक्रिप्शन ले भी डाले हन त एमे मूवी नहीं चलत हे, सिर्फ ट्रेलर चलत हाबे, ये ऐप बेकार हे, ऐसे वैसे करके बहुत सारा कमेंट आइस हाबे मोर पास। तो चलो एकर सोल्यूशन देखते हैं। अब सुनो, मैं खुद ये ऐप ला खोल के देखे हूँ, बहुत दिन से खोल के नहीं देखे रहे हूँ, तब भाई एमे ना सब्सक्रिप्शन एकदम जीरो दिखात रहिस, अउ ओकर बावजूद भी मैं सब्सक्रिप्शन लेके कोशिश करे हूँ, त एमे कोई भी सब्सक्रिप्शन नहीं ले पात रहे हूँ, काबर कि वो फेल्ड बतात रहिस। अउ मूवी वगैरह देखे के कोशिश करे हूँ, तो ओमे सिर्फ ट्रेलर चलत रहिस हे। त अब सोचे हूँ का करना चाहिए कहिके, तब भाई प्ले स्टोर में गए हूँ अउ ओकर बाद ये ऐप ला अपडेट करे हूँ। अपडेट करे के बाद एमे वो सब चीज ऑप्शन आइस हाबे सब्सक्रिप्शन लेके, अउ वो कतना कतना के सब्सक्रिप्शन हे ये इमेज में आप मन देख सकते हो। जतना के सब्सक्रिप्शन लेना चाहो आप मन ले सकते हो। अगर सब्सक्रिप्शन ले के बावजूद भी आप मन ला ये सब चीज दिक्कत आत हाबे, त आप मन ला मैं हा दो सोल्यूशन देत हूँ। पहले आप मन ये नंबर में कॉल कर सकते हो या तो मैसेज कर सकते हो, अउ आप मन जो भी पेमेंट करे हो ओकर स्क्रीनशॉट रखे हो, ओला आप मन व्हाट्सएप कर सकते हो ये नंबर में, या तो आप मन दूसरा काम कर सकते हो, आप मन के नजदीक में जो भी ब्रांच पड़त होही एन माही ओटीटी ऐप से, वहां जाके आप मन के प्रॉब्लम के सोल्यूशन ले सकते हो। ओ भाई, अगर आप मन चाहो तो एक प्रॉपर वीडियो बना के दे दूँ एकर से रिलेटेड। तो अभी के लिए ये वीडियो में सिर्फ इतनी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।